What are these predisposing factors? Yes, so these predisposing factors are the factors which causes UTI. So there are multiple factors. So first one is the age and gender. Both I'll discuss together. So gender भितर females आसा पळय तातून चड common असता. It is because the anatomical structure of the urinary system, like femalesan कितें असता urethra असता पळय ज्या हातून युरिन पास जाता, that is shorter urethra. अच्छा. And it is in close proximity to the anal cavity. So फाटले germs तुमका फुडें येवन UTI जावपाक शकता. Males it is little less common. So age आसा ते, so females मध्ये starting at the birth and all it is 2%. Later on she has menstrual cycle and all, so because of hormonal changes she can get UTI. Then there is pregnancy. Pregnancy कितें जाता? Pregnancy, the growing uterus, means fetus असता पळय, it causes pressure on the bladder. ताच्या खातीर there is incomplete emptying of the bladder. So ताका लागून युरिन भितरूच उरता आणि ते साठून रावता. तातून इन्फेक्शन जावपाचे चान्सेस चड असता. अच्छा. आणि मेल पार्टान तितले कॉमन असना, बट लेटर एजीस असते, एल्डर जाले काय, देर इज समथिंग कॉल्ड एज प्रोस्टेट ग्लँड. सो नाव दिस इज अ युरेथ्रा आणि ताका सराउंडिंग एक प्रोस्टेट ग्लँड असता. सो वन्स द एज जाता 58 जाले काय प्रोस्टेट हायपरट्रोफी जाता, तो सायझीन वाडटा. सो ताका लागून युरिन कॅनॉट बी फ्लश्ड आउट प्रॉपरली. सो बिकॉज ऑफ दॅट ऑल्सो यू गेट UTI. अच्छा, म्हणजे चान्सेस ऑफ युटीआय इन्क्रीज ड्युरिंग एल्डरली, म्हणजे जाणटेपणात दादल्यांच्या मध्ये सुद्धा वाढू शकता, बरोबर? येस येस, बिकॉज ऑफ द प्रोस्टेट. अँड फिमेल्स इट इज बिकॉज ऑफ त्यांचे एनाटॉमिकल स्ट्रक्चर प्लस प्रेग्नन्सी. Yes, so this is age and gender. Secondly is the obstruction. Urinary obstruction can be like we say ureter infection. So there can be presence of ureteric stones. मुतखडे असपा शकता, बरोबर, किंवा कितें स्ट्रिक्चर असपा शकता, म्हणजे मुताची वाट कमी असपा शकता. सो इट कॅन बी एनाटॉमिकल ऑर फंक्शनल. एनाटॉमिकल ऑर स्ट्रक्चरल म्हणटा पळय तातून स्टोन्स असपा शकता. आणि फंक्शनल लाईक फॉर एक्झाम्पल देर इज न्यूरोजेनिक ब्लॅडर, म्हणजे पेशंटाक सेन्सेशन कळना की ताका युरिन येता काय ना ते. सो बिकॉज ऑफ दॅट ऑल्सो जाता. Then third factor can be presence of urinary catheter. जेन्ना मुताची वादी घालता पळय तेन्ना जावपा शकता. Fourth is diabetes. Diabetes plays an important role in UTI because diabetes and कितें जाता, uncontrolled diabetes especially, sugar level is high. So as we know glucose is required for the nutrition. सो शुगर जेन्ना हाय जाता किडनीन किंवा ब्लॅडरान तेन्ना तातून बॅक्टेरिया चड मल्टिप्लाय जावपाक शकता. सो दीज आर द थिंग्स. अँड other thing can be malaria. Now sometimes we see like Plasmodium falciparum malaria, which is a dangerous one म्हणटा पळय आमी. तातून केन्ना केन्ना UTI जाता बिकॉज पॅरासायट लोड इतलो असता, ताच्या खातीर बर्निंग मिक्चुरेशन जावपाक शकता.